एगो इंग्रेज जैसन औरत के अभी अभी शादी भइल बा हमरे जैसन लड़का से। खैर शादी तो हो गइल बा, विदाई भी हो गइल बा। हम गीत गावत तनी हमार पर्सनल यूट्यूबर भैया जी खातिर, कहे कि हम 2 दिन से ही गीत गावत तनी। हम एक बार अनुपमा दीदी के भी सामने गइले बनी, 2 दिन से साउंड खराब मिलत रहा। आज बहुत अच्छा साउंड मिलल बा, वही से फिर रिपीट करता। बाकी एगो इंग्रेज जैसन लड़की हमरा जैसन लड़का के शादी भइल बा। खैर शादी तो हो गइल बा, विदाई भी हो गइल बा, लेकिन बात आवेला सुहाग रात के सेज पर। तो जब लइकवा जाता इनकरा सामने तई कहत तरी कि ए राजा जी, ए बलम जी, बस आज भर अपना दिल के मना ली, तनी रौरा कहीं तो ए रघु जी ये अनुभव कहां से आइल? रौरा के ना कहनी, तनी रौरा कर कोशिश करी, कोशिश रौरा सामने चाहत जी रौरा आ जाए, केहू ना बोल, हम ही बोल देता। कहत तरी कि ए राजा जी, ए बलम जी, का ए राजा जी, बस आज भर अपना दिल के मना ली। काहे हो? कहे कि आज हमारा बाबा के मान हो। आए ए राजा जी, काल से तो फिर 20-20 खेलम चाहे 50-50 खेलम। 100 खेला जी, 100। तो देखिए पहले लइकवा का कहता, क्या कहता है कि रूप तो हर जी नदी कि खेलवा बिगाड़ी, कि रूप तो हर जी नदी कि खेलवा बिगाड़ी, अमुरिये से बोझ के, कि अमुरिये से बोझ के आज की प्यार दे दो प्यारी। बाकी आवे के कि रूप तो हर जी नदी खेलवा बिगाड़ी, रूप तो हर जी नदी खेलवा बिगाड़ी, अमुरिये से बोझ के, अमुरी से बोझ के प्यार दे दो। अमुरिये से बोझ के प्यार दे दो प्यारी। बाकी इहे लाइन में लइकिया क्या कहती है अपने राजा जी से, छुई जोनी राजा जी, छुई जोनी राजा जी, बाबा के मान कि रउए पलाट पूरा रउए मकान हो, रउए पलाट पूरा रउए मकान हो, छुई जोनी राजा जी, छुई जोनी राजा जी, बाबा के मान सबके खातिर इन्हीं लोगों ने
रोए पलाट पूरा अरे की है रोए समान हो बाकी आवे किछु जानी राजा जे बाबा के मान जानी राजा जे